सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में लगतरिये पांचवा दिन शीतलहर जारी है। 48 घंटा शीतलहरी आउ रहे के उम्मीद जतावल गयल है। समय से पहले ई बछर ऐलक है शीतलहरी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अमेरिका के सर्वोच्च सैन्य सम्मान में शामिल लीजर ऑफ मेरिट से सम्मानित कैलका। जम्मू कश्मीर जिला विकास परिषद के 280 सीट लेल होल चुनाव के चुनाव परिणाम धीरे धीरे आ रहा है। मतगणना में गुपकार गठबंधन आगे चल रहा है, बाकी ढेरे जगह पर कमल भी खिलल है। आंदोलनकारी किसान सभे हरियाणा के मुख्यमंत्री खट्टर के गाड़ी पर कैलन हमला, साथे साथे देखौलन करिया झंडा। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1,97,540 तक पहुंच गलक। अबले 1,46,438 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 96,60,089 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,48,028 तक पहुंच गलक। अबले 1,382 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,41,935 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। ब्रिटेन से भारत आयल 20 यात्री कोरोना संक्रमित पावल गेलन है। कोरोना के टीका 28 दिसंबर के पहुंचत दिल्ली। कोरोना नियम के उल्लंघन के आरोप में मुंबई के एगो क्लब से क्रिकेटर सुरेश रैना, गायक गुरु रंधवा, नायिका सुजैना समेत 34 आदमी के गिरफ्तार करल गेल। उड़ीसा के पुरी में बिहार भवन के निर्माण जल्दी करावल जाए। फरवरी 2021 तक कोई तरह के सीबीएसई बोर्ड परीक्षा आयोजित न करल जाए। इन्हें बिहार के शिक्षा मंत्री अशोक चौधरी कहलका है कि बिहार में ई बात पर विचार विमर्श कैल जाए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 7,80,34,980 तक पहुंच गया। अबले 17,15,751 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहीं 5,48,50,744 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अमेरिका के नवनिर्वाचित राष्ट्रपति सार्वजनिक रूप से लगौलन कोरोना टीका। नेपाल के प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के सत्तारूढ़ नेपाली कम्युनिस्ट पार्टी के अध्यक्ष पद से प्रचंड समर्थक निकाल दिलन। चीनी रॉकेट हेनान के बेनियोंग अंतरिक्ष यान प्रक्षेपण स्थल से 5 गो उपग्रह प्रक्षेपित कैलक। अमेरिका के उत्तरी टेक्सास में एगो छोटहन विमान दुर्घटनाग्रस्त में एगो आदमी के मौत हो गया। शेरघाटी के नवनिर्वाचित विधायक मंजू अग्रवाल गया के डीएम से शेरघाटी के हर चौराहा पर सीसीटीवी लगावे के मांग कैलका है। गया राजेंद्र आश्रम स्थित कांग्रेस पार्टी कार्यालय में मनावल गए मौलाना मजरुल हक के जयंती। शेरघाटी के बिशुनपुरा गांव में खरिहार में आग लगे से धान के सैकड़ों बोझा जर के खाक हो गए। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलियाई दौरा से कप्तान कोहली अपन देश लौट अलन। अब बाकी के मैच में कप्तानी के जिम्मेवारी अजिंक्य रहाणे निभातन। तीसरका टी20 मैच में पाकिस्तान न्यूजीलैंड के हरौलक। इंडियन सुपर लीग के एगो मैच में उड़ीसा और नॉर्थ ईस्ट के बीच मैच 2-2 के बराबरी पर छूटल। इंग्लिश प्रीमियर लीग में चेल्सी वेस्ट हैम के 3-0 से हरौलक। बिहार क्रिकेट एसोसिएशन द्वारा आयोजित इंटर जोनल टी20 क्रिकेट टूर्नामेंट में मगध जोन चंपारण जोन के 48 रन से हरा के खिताब जीत लेलक। और जहां तक मौसम के सवाल है, अभी कनकनी और बढ़ सका है। पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी हो रहा है, मैदानी क्षेत्र पर शीत लहर चल रहा है। ठंडा से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।